सुना। सुना है के? हाँ। के करण लग रही है? ये बासण उघाड़े थे ना, धर के आऊंगी। के कहो थे? बासणां तो ढक देगी तू। फिर के समझाऊं था, न्यू कहूं था, बहू नई नई आई सै, यो तेरा बोल है ना, थोड़ा कंट्रोल में राखिए। स्याणा, किसी बात करो हो, मैं सींग मारूं सूं? मेरा तो नक्को वाला नाम काढ राख्या सै, मैं किसे ने कुछ नहीं कहती। अरे भागवान, मेरी पूरी बात तो सुन ले, मैं के कहूँ हूँ, तू खामखा लेके होक्का पाणी सर पर चढ़ जाए। मेरे तो बोल ते थारे तेल बरगे छिट्टे लागे हैं, अर मेरा बोलना इसा सै, इस बोल ने कित खो दूं मैं? स्याणी, मेरी बात सुन, नया नया बालक आया है, मीठी मीठी बोलेगी, अर मीठी बोल के से तो कितना ही काम करवा लिए, काम ते भी नाटै। Our new कड़वी बोलेगी ना, तो न्यू सोचेगी, अक मेरी सासू बेरा नी किसी लुगाई सै, डरेगी तेरे ते, के फायदा? जिसने रहणा सै ना, तो वा कड़वी आवाज ते भी रहेगी, अर जिसने नहीं है बसाणा ना, तो वा मीठी आवाज ते भी जाएगी। तेरा कहण का मतलब है कि तू तो न्यू ए रहेगी, तू किसे की मानै कोनी। मैं के तन्नै न्याऊ कहूंगा? अरे तेरा धणी सूं, तन्नै आच्छी ए कहूंगा। मेरी बात भी सुन लिया कर। मैं तन्नै न्यू तो कहंदा कोनी तू बुरी है, बस थोड़ा बोल सै, इसने सुधार ले। Our new कहा करै, जिसकी जबान नहीं सुधरी, उसका कुछ नहीं सुधरे। जिसा देश, उसा भेष। अर अपणे बालक आगे मीठी मीठी बोलेगी तो एतराज में के है, बता? स्याणा, मैं सींग नहीं मारती, गाल मैं नहीं बकती, मैं कुछ नहीं कहती, फिर मेरे पीछे क्यों लाग रहे हो हाथ धो के ने? हे भगवान, देख के दिमाग मारी है। मैं राह सिर की बात करूं, तन्नै बिना राह की लागे है। समझांदे समझांदे मैं तो स्याणी बूढ़ा हो लिया। तू तो बहू नै पढ़ावै सै, तू मन्नै सिखावै, तू तो ओड्डा ओड्डा तू बहू कै सींग लगावै सै। अरे ओ मोटी बुद्धि, मैं के कहण ला रहा हूँ, अर तू कड़ै बात लगी है? आज तन्नै मैं मोटी बुद्धि की लागण लागी। ठीक सै स्याणी, तन्नै मेरी मानणी कोनी, अर ना मानेगी तो दुख ए पाओगी। ठीक सै, कर ले काम। तेरी मानी सूं, हर जगह पे मानी सूं, फिर जित मानूंगी ना, उड़ै मान सकूं हूँ। अर मेरे बीच में इंटरफेयर करने की कोई जरूरत भी नहीं सै। तेरा भला, अंग्रेजण है, इंटरफेयर कड़ै ते ले आई सै। हाँ। ठीक ठाक बोल्या करती, कड़ै सीख लिया है इंटरफेयर? बस। अनपढ़। रहण दे। गवार। हाँ, अनपढ़ तन्नै कर दी मैं, अनपढ़। क्यों, मन्नै तेरी किताब खोस ली? आई है इतनी बार, मन्नै अनपढ़ कर दी है। हाँ। घणे बंड ना मारया करे, ठीक है, काम कर ले जाके अपणा। हाँ, बोलिए। बैठे, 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 ये बात आवै है। आए बहू, तन्नै 10 लोटे हो गए इन भांड्यां कै लागी नै, यो काम ना हो कदे उतरा। माँ, बर्तन मांजे सै, अर देखियो कितना कीचड़ हो रहा है, पाणी मारणा रह रहा है, तो लाग तो रही हूँ मैं काम। के लाग रही सै? ओ घेर में सारा काम पड़्या सै, जाके उन भैंसां नै भी पाणी प्या दे। फेर इब जा आऊंगी, बस हो गया आड़े का काम तो। आड़े का तगाजा करया करे, चमाटा कोनी मारा सा भी। ठीक सै। ठीक सै। काढ सड़सड़ाहट। बेरा ना, ये माँ के पां तळै के आया रहवै है। आई हूँ उस दिन का, कदे मन्नै मीठा बोल नहीं देख लिया इसके मुंह पर। 24 घंटे करेले की ढाळा कड़वी ए बोलेगी, जोड़ पर देखा। इतना गंद आड़ै कट्ठा हो जाएगा, न्यू बेरा अक बारिश। क्यों खा थी तन्नै मैं? या कुरड़ी लगा दी उरै, तसला में घाल ले। माँ, कट्ठा तो कर ल्यूँ, घाल ल्यूंगी तसले में भी। के मैं सूर लेके आई सूं, के ना लेके आई सै तू? माँ, तसले में भी घाल ल्यूंगी, फेर इतनी ठाडू क्यों बोलो तम? आराम ते भी कह सको हो। आराम की तो तेरे धोरै बात ए कोनी, अर मैं आराम ते बोल ल्यूँ, मन्नै चुप करवावेगी तू। काम कर ले भाज भाज के नै, बहू ब्याह के ल्याई सूं, अर बटेवणी बणा के ना ल्याई मैं। अर कोई कुछ कह ल्यो, मैं मानूं ना किसे की भी, काम ल्यूंगी तेरे धोरै खैंच के। तो माँ, तेरे पे कौन के मनवावै है? मैं तो तन्नै किमे काम की भी ना कहती, बस एक न्यू कहूँ हूँ, थोड़ी मंदी बोलिया कर, बाहर पड़ोसी सुनेंगे तो के कहेंगे? हाँ, करे भी कोनी अर करूँ भी सूं, दे दोनों बात है। तो मैं काम तो करने लाग रही हूँ, अर थारा बोल ठाडू है तो थोड़ा आराम तै बोल लिया करो। मेरा बोल तो न्यू ए रहेगा, जलणिया बेशक जलो, मैं ना मानूं। तो तेरे पे मनवावै कौन है? बस थोड़ा प्यार तै बोल लिया कर। और घणे बातां के तारे झाड़ण की जरूरत ना सै, काम कर ले। ठीक। एक बारी कह दी, बार बार मत ना कुहाइए, ना तो देख ले, थोड़ी तो घणी हो जाएगी। ठीक सै। हे राम, किस जन्म का बदला लिया तन्नै मेरे तै? किसे घर में ब्याह दी मेरे बाप नै? अड़ै तो बोलती हाणा भी सोचणा पड़ै है। जब गलती तै किमे और लिकड़ गया ना, तो मन्नै इसा लागै घिट्टी पै बुड़का भर लेगी। बोलण कोन जोगी छोड़ै मन्नै तो। चुपचाप अपणा काम करे जाऊं, नी फेर आ लेगी आड़ै। तसला कड़ै गया? कहीं तो तीन फाळे काढ़ के ना, थोड़े थोड़े खूंटे। अशोक। हाँ बाबू। के करै बेटा? के करूँ था, न्यू सोचूं था, आगे कने थोड़े थोड़े खूंट काट दिया बाजरा ये बाड़ी की ढाळ, अच्छा बढ़िया बणेगा, निनाण ठीक हो जाएगा। मैं बताऊं? हाँ। तो आड़ै बैठे रही, अर जब तेरी माँ नै देख लिया ना, तो अचेड़े खूंट है ना, तेरे काट दे बेटा। तन्नै न्यू बेरा ना उसका स्वभाव किसा है। बाबू, काम लाग रहा हूँ, ठाली तो सूं कोनी। अरे उसनै यो काम कोन दिखै, वा तो न्यू कही ठाली बैठे खड़े, अर सारा घर नै इधर ठा लेगी, अर गली में आंदे जांदे सुणेंगे, इस बात तै उन्नै कोई फर्क ना पड़ै। हाँ बाबू, एक बात बता, किस तरह भुगती है तन्नै मेरी माँ? बेटा, मन्नै तो मेरा टेम काट लिया, अर जब मैं मर गया ना, तो तमनै कौन जीण दे? हाँ बाबू, ठीक है, या तो म्हारे बस की ना सै, तू तो झेल गया। अर बाबू, मैं तन्नै कहूँ, तू जिंदा ही रहिए। हाँ, मैं अमर फल खा गया रे हूँ, मरूँ कोनी। बाबू, अमर फल नै तो रहण दे, न्यू बता दे, घर टूक सेक लिए कि नहीं? टूक काहे की बात सै, मन्नै तो रोटी खा ली, अर तू भी खा ले, अर अपणा खेत में चल्या जा, ना तो तन्नै बेरा ए है, वो टूक भी नसीब कोनी होंगे। न्यू कहूँ, रामकिशन नै वो शंकर आळा बाजरा बोया है, आप ही बो ल्यां के? डट जा एक मिनट। बाजरा तो भाई किसा सै वो, बढ़िया लाग रहा। ठीक बताओ, ऐसा तो हाइब्रिड। देख ले भाई, मैं तो न्यू बता, हाँ। बाजरा देसी बो लो, खाण में बढ़िया है। अरे ये बरड़ बरड़ चक्कर में ना पड़ो, निरा जहर सै। वो ताली ताली वाली धरती में तो हाइब्रिड बो देंगे, और 2 किल्ले ऊपर लेते ना टिप वाले, उठै अपणा देसी खिंडा लेंगे, कि हम काचरी हो जाएंगे उसमें, ठीक सै। हाँ, देसी बाजरा ठीक रहेगा। और? हाँ, देसी बाजरा वाली तो बात ठीक सै। मन्नै को था, हाँ। भाई, वो मानसू किमे एडमिशन करवाओगे कि नहीं उसका ही भी? बाबू, एडमिशन करवावांगे। बेरा न्यू बता बोला, बाबू, मेरी +2 तो होगी, अर 31 तारीख या लास्ट डेट सै। मखा भाई, मैं अशोक नै कहूँगा, के मनदीप नै कहूँगा, वे करेंगे, मन्नै तो क्यां का बेरा कोनी। उसनै बाबू पढ़ण दे, मेरी पढ़ाई तो तेरी बीमारी में छूट गई, क्यों खेते का लग गया, यो ट्रैक्टर लेके दे दिया था, जै इसनै ना चलावें तो यो खड़्या खड़्या जरे। या बात भी ठीक है बेटा। Our new है, यो किमे पढ़ लिख के ना किते लाग जाएगा तो ठीक हो जाएगा। एक बात तो है भाई। हाँ बाबू। पढ़ लिख के लाग जा, तेरी बात ठीक है। देख, तेरे आगे भी न्यू बोलै तेरी माँ, मनदीप का आगे भी। हाँ। अर मानसू का आगे कोनी बोलै, बेरा नी किसा गण सै, हैं? छोटा लाडला होया करै सै। अरे लाडला तो सारे हो माँ बाप नै तो, चाहे पाँच हो, उसका तो हम तो तीन नै सो मेरे यार। के बेरा बाबू, मेरी माँ नै बेरा इन बातां का। देख, आप ही तो टूक खावां सां, खेत में लिकड़ जावां हां। आप ही तो दूध घला लिया जा। किसे किसे का गण हो जे है, अच्छी करें तो भी न्याऊ लाग्या करै। अर वो देख ले, तेरी माँ धोरै तो पीसे भी खोस ले जा, अर इसे नै काम बता दे, अर फिर भी न्यू कहेगी, "मानसू कोनी आया, मानसू को देख के लाडला बणा राख्या है।" बात टैक्टिस अच्छी है छोरा की। ठीक सै। अर तू किन्नै जाके आया? मैं किन्नै जाके आऊँ था, मैं तो एक बार देवानंद धोरै जाके आऊंगा। तावळा आ जाइए। हाँ जी, तावळा तो आ जाऊंगा, फिर मन्नै बता, तन्नै तो खेत में जाणा है। खेत में तो जाणा सै। हाँ। जब बाजरे की थैली खातर रुपये मांगूंगा ना, चोटी में बटके मारेगी। हाँ। एक काम करिए, जब मानसू होण आड़ै तो मानसू नै कह दे, को माँ की मेरा रुपये ले ले, वो ले लेगा, और तू ले जाइए। ठीक सै, ठीक सै। ठीक है बेटा, जा कर ले काम। ले, थोड़ी देर आराम करूंगी। इसी बहू बासा आई सै, बस दिमाग खराब कर दिया सारी हाण। अपणे मन मर्जी तै चलावणा इसनै काम, मेरी तो एक भी ना सुणै बेईमान। इसी नरभाग घर में बड़गी। माँ, ले बड़े 5 मिनट ले, अरे 26 साले रागनी कर दे बंद। वो पी लिया होका? हम्बा, होका पीऊं थी, तेरा बाप भर के धर के गया सौरे। अच्छा, बाप भर के धर के गया है, नेक तेरे कानी करके गया है? अरे, ई बैठी सूं आके नै, सारे का तो झाड़ू काढ़ी सै, सारी भंडोल धोई सै। उसनै तो धो धो के धर दिए भांडे, बहू बासा नै। रोले, रोले तेरे कर्मां नै। हाँ। हाँ, मेरे कर्मां नै के, बस ठीक सै, मत ना भूंडा बुलवा मेरे धोरै। बैठा रह चुपचाप कोई घड़ी। इस तै भी और वो भूंडा बोल लगी माँ के मैं, तू उसका गेल लागी रह है। काम ना करती, एक भी रूसर का ना करती। उड़ै सी झाड़ू काढ़ी कूण में कर दिया, उड़ै सी कूण में कर दिया, ये रूसर ना होया करै। सही कह माँ, तू तो सारे रूसर करै है, सब्जी नै भी पाछै बणाए, पाछै धो धो के खा है। उसनै सब्जी भी ढंग से बणाणी ना आती, नमक घणा गेर देवेगी, कदे कतिए ना गेरै। अरे एक बात पै तो रहवै, अक भाई इसनै कही है तो मैं उसनै करूँ ठीक है। या बहू आए पाछे माड़े टूक ढंग के मिलण लागे ना, पलोथण लगा लगा के म्हारा तो पेट काट दिया था। हाँ, ये वो हो गयो डोड था मैं। माँ, कोडड़ न्यू किस तरह हो गए? खा पी के होया, हाँ। तो थमनै बणाई थी, मन्नै बणा के खुवाई होगी ना। हाँ, तन्ने बनाई खुआई थी माँ, बेरा है जिस टाइम पे तो बनाई। कहना के चाहवै सै, मन्ने बात बता दे। मैं तो न्यू चाहूँ माँ, मन्ने टूक घाल्या दे अर बाजरे की थैली के रपिये दे दे। हाँ, मैं घाल दूंगी थारे पलोथणे। वा बहू आ री, उसके धोरै घलवा ले। अर रही बात पैसा की, तेरे बाप के धोरै ले ले, मेरे धोरै ना सै एक आना भी। वो बोले रह गिन्नी, सारी को टटोल ले, तू घर में बड़ती है। के भौंकै सै उरे नै, मुंह करके बोले। न्यू कहूँ सूं माँ, तेरे धोरै धरे होंगे संदूक में, काढ़ के दे दे, मेरा बाबू कह गया था। तेरे बाप नै कही होगी तेरे ताईं, मेरे ताईं न्यू ना कही, एक बालकां ताईं रपिये दे दिए अर मेरे धोरै ना सै। अच्छा, पहले मेरे बाबू कने एक पर नोट भरवा के ल्याऊं, उसमें साइन मरवा के ल्याऊंगा। ले मेरे बाबू ने दिया कागज, पढ़ ले, अर ले रुपये दे दे, हैं? पहले तो सुन भी लिया करता तेरा बाप, इब ना सुनता मेरी एक भी। माँ, बात सुन ले, मैं रोटी खा के ना, मन्ने बाजरा बो के आणा सै, ठाली ना हूँ मैं। खा ली भाई तन्ने तो, मेरे बस की बात कोनी थारी गैल झगड़े होणे। मेरा तो इसा जी करै तेरे मामा कै चली जाऊं। न्यू ना तो ये बहू आसा, ये पाछै पड़ ली, मन्ने तो बीमार करके छोड़ोगे तम। हमने जामे पहले क्यों गई ना? जा रुपया ल्या दे जा। छोरा, मेरे कानी लखा के बोल, तू परे नै घुटुर घुटुर मतना करै। दाऊ बता मन्ने, गुण गुण मतना करै। कई दिन हो गए तेरे बाप नै इस कान के ऊपर मारया था मेरा, अर इसनै सुणता कोनी। अर मैं न्यू कहूँ सूं, अरे दिखा दो डॉक्टर कै, डॉक्टर कै दिखाण का कोई नाम नहीं। बाबू नै गलती करी, एक पे मारे, इसतै आच्छा दोनों पे मार दे, रहण दे कटाई। फिर बोल गया के मैं? के माँ, कोनी बोल्या? के हो गया? बोलिए रे, के कहा था फिर? न्यू कहूँ था, पैसे ल्या दे माँ, मन्ने लेट हो सै। ले ल्याऊं सूं, कह ल्याऊं। इब जमा इसने तो आड़ै मेरे ताईं भी, मेरे बाबू ताईं बहरा बन के दिखा दिए। मन्ने रुपये ल्या दे तू 1200। 1100। चली जा, मैं तो 100 रुपये धोरै तै लगा ल्यूँ, तो मन्ने 1100 ही ल्या दे। मेरा ने के कस है? ठीक कहूँ सूं। देख, इब चाले फांडी फांडी। मेरा ना बाबू ने क्या हाड तोड़ राखे सै। हाँ, अर वा बेरा कोनी कित लिकड़ रही है। हाँ, भी ना आवे। बाबू ने भी जवानी में सही हाड तोड़े ढेंग बढ़िया। हाँ। के करूँ सूं, के करूँ? हाँ, के करूँ सूं? आड़े मैं ईंख नुहलाऊं सूं कि तू कित कड़ रही थी? प्लाट में जा रही थी मैं तो। हाँ, प्लाट में रहा कर। तो के करूँ, तो प्लाट आला भी करके आणा पड़े। तो काम तो करणा ही पड़ेगा ना, फिर सुन लिए माँ की। ठीक है। 1 घंटा तो मन्ने भाषण दे गई, जा इतने तू और ले ले। और फ्रिज में धर दिए तावली तावली ले लेगी। आ गई जीजी? हाँ, आ गई। सुणा। थारे ते एक बात करणी थी। हाँ, बता दे। या माँ शुरू दिन ते इसी है के, बेरा नी, जोड़ बर देखा, ओड़ बर खाऊ पाड़ू रही रहे है। शुरू की इसी है जीजी, मैं तो खाऊं पीऊं और मस्त करूं, शुरू की इसी देखूं, माँ तो न्यू बोला। अच्छा, थमने भी न्यू धमकाए जा? न्यू ही कही जा शुरू। फिर थारे छो कोनी उठता? नहीं, खा ले पी ले मस्त करे, क्यां ते इतना छोटा भड़क लेवे ही नहीं। बाकी सही है, थारे तो कितना असर भी कोनी दिखता, धमकावे अक ना धमकाते। वे अपने भी ना फर्क पड़ता, जब माँ इतना भी चाहे कि मैं कह लेते, धमका लेते। सही है जीजी, थारा क्यां का असर ना पड़ता। साची बताऊं ना, मेरे तो जा किमे कह दे है ना, मेरा तो लू फूक जा है कती। छो उठे इसा अक जणू तो इब्बे घिट्टी में गूठा दे द्यूं। ए बावली, क्यों माँ की बातां पे ध्यान दिया करे तू, ना इतनी भड़क लिया करे, क्यां तो फूके भीतर लेने। ठीक सै, मैं चालूं। चालो, तम तो कर लो थारा काम, पर निशा नू तो पार कोनी पड़े। म्हारे घर ने तो कोई ऊंचा ही कोनी बोल्या, अर आड़े तो 24 घंटे का यो एक काम। इतने किड़िया ते की आवाज ना लाग ले, इतने तो बोलो सुणने में कोनी आवे। किमे ना किमे राह तो करणा ही पड़ेगा। जीजी का के सै, या तो सुण सुण का काटड़ा सी हो रही है। थारा असर ना पड़ता होगा, मेरा पूरा असर पड़ा है। ओह, ले भाई। हाँ तो हार गई। बस तो उन वा हिम्मत सी कोनी रही। बता, 2 कोस पर खेत अर पाए हो लिया, छोरा कहता मोटरसाइकिल। सुणा है के? दवा भैंस खुट्टा पड़वाएगी अर ये खुट्टा गाड़ देगी। अर सुण मेरी बात ना। बैठ जाए, बैठ के बोल ले, सारी बात खड़े खड़े बताओगी के? आ रहा था, क्या आया हूँ, तो सब बनी, अक मैं चाह पानी पी ले, खुट्टा ले खड़ी होगी। 24 घंटा चाह, पानी, रोटी, भैंस खुट्टा पड़वाएगी। अरे बेरा पट गया, सुन गया मैं, अगली बात बता। शर्मा मार देने मेरे यो। बडली बहू न्यू कह रही सै, घर ना जाएंगी। अरे एक बारी नहीं, चार बारी कह ली मेरे तै। फिर मैं क्या करूं, छोड़ के आऊं? कह दे छोरा ने, मेरे तै तो 16 माथा बतलामता कोनी, के तो छोड़ आवेगा और ना तो चली जाएगी, भाड़ा दे दियो। हे भगवान, तेरे गैल के 16 माथा बतलावे, तू को बोल ढंग से रे। अरे मेरी बात सुन, या बहू आपके गाम जा है, आज यो सूरज कित ओड़ तै लिकड़या है जो तू मेरी सलाह लेण लाग रही? स्याणा, तेरी सलाह कद ना लई, अर सलाह तो लेणी ए पड़ेगी। चलो ले, अच्छी ए बात सै, आज भी मेरी सलाह ले है। एक बात और स्याणी, जब बाळक सै, मन करे उसका तो भेज दे, छोरा के नाटैगा, अपणे तो बाहर को है छोरा। ठीक सै, चली जावेगी। अर बाळक तो के सै, ये स्याणी ए घर तै हो आ रही सै। छोड़ उन बातां नै, मैं न्यू कहूँ था, तू सारी हाण न्यू बाळकां गैल पड़ी रहवै, के मतलब होया यो? अपणे खातर तो बाळक ए हैं, के ये 60-60 की होगी सी? स्याणा, मैं गैल ना पड़ती, मेरी तो बात थमनै बावळी लागै सै, मैं करूँ हूँ स्याणी। तन्नै कौण कह है बावळी? तू सारा कुणबा नै बावळा बणा री, तन्नै बावळी कौण कह दे? तू तो सारा घर नै साम री सै, जब तू नहीं हो ना, तो मुझे डर लाग्गै मेरा घर ही कोनी। टक्कर मार मार रो। हाँ, इसमें कोई शक कोनी। इब रोण लाग रे, फेर रो ले हम तो। हाँ, 10 दिन घर तै लिकड़ जाऊं, जब थारा नी माखी बड़बड़ावै तो सारा घर का धंधा पीटूं सूं, अर ये बटेवणी आ रही सै ना, हाथ कोनी लगाती। या बात कहवै कहवै है, अक 10 दिन घर तै लिकड़ जाए, एक दिन भी को लिकड़ दिन शांति तै रह लिया। सुणता कोनी। फिर मैं तन्नै कड़ै सुणाऊं सूं, खामखाई बात मेरा क्यों ध्यान दिया के कर? फट फट बोलै है, थोड़ी रुक्के मार के बात करो। हो सकै है मैं न्यू रुक्के मारती थमनै दिखूं सूं, मेरे कानां तै सुणता कोनी। डॉक्टर कै ले चाल मन्नै। के करे डॉक्टर कै जाए के? कान साफ करवा दे मेरे। कान साफ करवाए, फौज में भर्ती होगी तू? अपणा घर का काम करया कर, कान साफ आप हो जाएंगे, जोर पड़ेगा दिमाग पे। मेरी तो सुणी ए कोनी कदे, अर ना सुणै। तेरी कोनी सुणी? और बाहरली किसकी सुणां? तेरी सुण सुण के तो बूढ़ा हो गया मैं। हाँ, बूढ़ा था ये बूढ़ा, जवान कद था? हाँ, या बात भी ठीक है। जवान कद था? ना। आई थी उस दिन तो धोळे जाम रे सै तेरे। धोळे तो, या बात भी ठीक है, धोळे तो उआं जाम गए हैं। हाँ। घाम में पक गए। तन्नै घरां बैठण तो कोनी दिया कदे। दोपहरी में भी जा बजा खेत में खड़्या हो, मर्द माणस तो बारणै अच्छे लाग्या करै, मर्द माणसां नै फांसी तोड़ दो। मैं तो को घर तै काढ के राजी ना, जब सुथरी ढाल मेरे धोरै बैठ के बात करे तो तू। तेरे धोरै बैठ के और सुथरी बात, स्याणी मन्नै तो लगता कोनी, ये मुंह तै लिकड़ेंगी। स्याणा, मेरे नाम की तो तेरे धोरै सुथरी बात मिली ए कोनी। क्यों? जहर इतना खा रहा है, 24 घंटे रामफल कै धोरै बैठा रह सै। हाँ, उसा कै ऊपर लत्ता गेर लेता, मेरी ल्यावण की के जरूरत थी? मेरे नाम का तो तेरे ऊपर जहर भरया सै। सुथरी बोल्या कर, बेटे बहू आळे हो रे, हाँ। के बोलणा तन्नै कोनी बेरा नै, हैं? इन बातां को मतलब रह रहा है के? क्यों? जो तू बोलण लाग रही है, फिर तन्नै न्यू ए लखण कोनी, के बोला तू? ब्याह के कोनी ल्याया था, बाजी नीची बढ़ रही सूं, उस दिन शर्म ना आई तन्नै, जिस दिन मोड़ बांध के गया था। अरे उसे दिन तो मेरे फूट गए थे, जिस दिन मोड़ बांधे गया था, मैं तो उस दिन नै रोऊं हूँ। और क्यों गया मोड़ है? मेरे बाप नै तीन रोटी करी थी, 3 दिन तक बरात डटी थी। तू न्यू कर स्याणी, छह रोटी ले, मेरी गैल छोड़। तेरा ईब गैल छोड़ूंगी, ईब तो तन्नै मार के पाणी पीऊंगी मैं। या इस बात का तो मन्नै बेरा है कि मेरे हाड गंगा जी पहुंचा के नै जिब्बे ढकेगी तू। हाँ। अरे ऐसा भी कोई बीरबानी होया करे, अगर जो माणस नै न्यू कह तन्नै मार के। तो इसे कर्म मेरे भी ना है जो मैं सुहागण जाऊं हूँ। हाँ, तो हाँ। तू तो वापस मैं तो 105 साल की होके मरूंगी। हाँ, मन्नै बेरा हो, 3000 पेंशन वाले तू लेवेगी, मानना कोनी विधवा आळे, ले लिए। रहण दे बस, सुथरा बोल ले। एक आध बारी हांसी करूं तो उठ भी लिया करे, रो मत ना। ना, मैं क्या रोऊं था? हाँ। और मैं हांसूं भी कोनी। क्यों? बस। हांसी आळा तो टाइम गया। असल में तो वा मरगी। वा मरगी, तेरे लाड तोचले कर करके ना, और मेरे तो सौंपगी, अक संभालिए मेरे लाल नै। तेरे लाडां नै तो दुखी कर दी मैं। अरे गलती तो सारी उस उड़े तै होई सै, जब वा तन्नै नहीं पसंद करके आवे, तो रोळा ए किमे कोनी था। तो पूरे गाम में रुक्का पाट्या था, आई थी जब। हाँ, रुक्का, अर इब के पाट को रहा, इब भी रुक्का पाट रहा था। ना, ना, क्यों? गलत सूं मैं? ना, अच्छी सूं मैं। तन्नै गलत कौन कह दे? हाँ। गलत तो मैं सूं ना। और अच्छे आदमी का रुक्का पाटेगा, गलत का ना पाटे। हाँ, स्याणी, या बात तो ठीक है। एक बात और होगी, तन्नै गलत गाड़ी टिकट ले ली, किसी वकील कै ब्याही जा ना, तो अगला भी कमाई करे। क्यों तू बढ़िया बढ़िया सलाह दे, बोलण में किसी नै जाण कोनी दे। इब भी वकील हूँ मेरे घर में, दो दो बहू डाटणी हांसी खेल कोनी। कदे मेरे बेट्यां नै है ना गलत संगत नहीं बैठे। दो दो बहू? हाँ, दो। अरे यो कुणबा सारा डाट राख्या तन्नै, दो दो बहू आजकल कौन करे? अरे ये तो सारे सै, बहू डाटणी सबके बस की कोनी, जुकर मैं डाट रही। हाँ स्याणी, या बात तो ठीक है, अक बहू डाट राखी, अर बहू के डाट राखी है, बहू आज ये जाणे। अर मन्नै तो इसा ढंग लाग्या, कौन कोई बहू तो इसा लगा ले। जो तेरे जवाब सै ना, मन्नै भी इसा ढंग लाग्या है, तू बहुआं कै धोरै मेरी चुटली पड़वावेगा। स्याणी, मैं के चुटली पड़वाऊंगा? हाँ, जो तेरे लखण सै ना, इस हिसाब तै देख के ना, कौन कौन बहू आप पे काम कर देंगी। मैं तो मेरे दिन तोड़ूं, मैं किमे कोनी कहंदा तन्नै। ओहो हो, देखे मीठा, तेरे मीठापण पै तो माखी भिणकै है। ठीक सै ले, म्हारै तो माखी भिणके जाएंगी, तू बच के रहिए, कदे ये माखी तेरे ऊपर ना बैठ जाए। तेरे ऊपर माखी बैठ गई तो ये उठै कोनी, ये देख ली तू। मेरे ऊपर जिस दिन बैठ गई ना, अर तू न्यू सोच ले, रोटी तन्नै भी ना सै। मन्नै तो रोटी भी कोनी। हाँ, इब सै? ना, इब तो सै। कड़ै है? इब तो मांडे खा सै। मांडे खा, भिड़ के राजी सै के, हाथ का हाथ भिड़ावै। चुचकार ले। जा, जा, रोटी ल्या दे। रोटी ल्या दे। भिड़ावै। बेरा नी किसी बीरबानी है, कौन सा घड़ी थी वा, जो मेरै पल्लै पड़ी थी। घर में कैद बना रखी। ए बहू, ये बर्तन ठा दे नीचे तै, कदे अड़ंगा पड़ै। ए मेरे राम रटण की माला, बहुआं नै तोड़ बगा दी। क्यां म्ह लाग रही सै? के करै सै माँ? नीचे तो किमे कोनी, के हटाऊं? भीतर नै हो ले, अड़ंगा पड़ेगा तेरे आँख्यां के ऊपर। लखावै सै बादळां की ढाळ मेरे कान्या। बहुआं नै तोड़ बगा दी, हाय मेरे राम रटण की माला। गीत गाण लाग रही सै माँ, पड़ेगी, परे नै हो ले। हाय मेरे राम रटण की माला। माँ, हो ले परे नै, पड़ेगी। जा सुनती भी होता। ए माँ, पड़ जाएगी। हैं? कड़ै गायब होगी तो, आड़ै गावै थी गीत। माँ, ए माँ, कड़ै गई? ओ तेरी का। यो माँ, माए, आगे मर गई। सासू चल। माँ, माए, माँ, पाणी लेके आऊं। माँ। माँ। आँख खोल। माँ, ये आँख खोलिए। देख। के हो गया? एकदम तै न्यू क्यूकर पड़गी तू? माँ, खाखा फैल रही सै माँ तू तो। अर देही इसी ले रही है झोटे बरगी। जी लिकड़ गया, मन्नै नहीं बेरा तू खाट पे क्यूकर गेरी सै। माँ। आए, हाय, हाथ दुखै सै मेरा। ले, हाय। मालिश कर दूं के? हाँ। ए, मेरा गोड्डा, ओए, गोड्डा भी दुखै सै। तो कितना हाथ लगाण जोगी भी कोन रह रही तू तो। ए बेटी, मैं तो सारी टूट गई। हाथ लगाण जोगी कोन रह रही। बन गई बात। ओ। माँ। हाँ। मेरी बात सुणे। आँख खोल ले इबे। ठीक सै, हाँ। तन्नै बतेरा कुणबा नचा लिया। इब आई सै बारी तो मेरी। अर मेरी बात सुण, जै मेरे आगे फाल पाड़ी है ना, इब तो मुंह मुंह पकड़ रही हूँ। अर यो हाथ घिटवे तै जाती हाण वार कोन लगा होगा। तन्नै सारा कुणबा बड़ी आंगलियां पर नचाया, इब तू नाचेगी। अर मेरी बात सुण, इब तै ही तो यो मुंह मुंह पकड़ रही हूँ। अर यो हाथ ना घिट्टी पर जाती हाण वार नहीं लगा होगा। और जब टेटवा दाब भी दिया ना, तो और तो न्यू सोचेंगे छात पर तै पर के मरगी। हाँ। जो टेटवा दाब भी दिया ना, तो बाहर आले तो न्यू सोचेंगे अक छात पर तै पड़ के मरी सै। समझ गई? कोतरी की ढाळा आंखें ना मत काढे, जो मन्नै बात कही है ना, ध्यान में दे लिए। समझ गई? के बात होगी माँ के? बैठ जा। माँ। हैं? पाँ के लाग रही सै के माँ? हाँ बेटा। आग लो, बैठ ले माड़ा भाई। अरे के मुंडा माडा लिया नहीं मेरे। हूँ, ठीक सै ना? अरे ठीक है। सुणै है के? ठीक होती तो काम ना करती मैं। हैं? ऊपर से सारी टूटी पड़ी हूँ मैं तो। ऊपर चढ़ी गया। आगे ले, बैग ले। काम करूँ। क्या हो गया माँ के, के ले? होवै के था, बतेरी नाटी माँ तै मैं तो। मका ऊपर के सफाई मैं आप कर लूंगी, पर ना, हिंडोलियां नै झाड़ै थी अर पड़गी। तू करे तो कोन, जब तो माँ ऊपर चढ़ी है। हाँ, बस मेरी कमी काढणी। और कमी किसमें है? माँ तै पूछिए एक मैं जांदा तेरे तै न्यू कह के गया था, किसे काम में कमी ना आण दिए। मन्नै क्या है, काम में कमी ना आण दी। तो आया माँ, के बात है? अरे बेरा ना किसकी नजर लाग गई मेरे ऊपर। नजर लाग गई माँ, ये काम करण रही रे, तू बिना का माडे खुट्टे क्यों रोप्या करे, क्यों चढ़े थी ऊपर? बेटा ऊपर मैं सोचूं थी, ये बांदरां नै लैट्रिन कर जाएगी थी, थोड़ी बाहर गिर गई। हाँ माँ, तू साफ कर दे सारी, भाभी कर दे। माँ, तू भी इस काम में टांग अड़ाओगी जो तेरे पर ना बनता हो। बेटा, बहू तो नाटी थी, मेरे उल्टे लाग गए, माँ ऊपर चली गई। हाँ माँ, जब ये सारा काम करे ले है, तू न्यू कहवै है, फिर तेरी के जरूरत थी ऊपर चढ़ने की? हाँ बेटा। क्या हो गया? किमे कहना चाहोगे के? माँ ना अपनी तो चलावेगी, अर जब माँ की ना सुणूं तो फिर माँ मेरे तै न्यू कह दे है, अक तू चौधर ना जमाओ मेरे पे। भाभी। क्या कहा है ना माँ? भाभी, तमने रोटी पानी खुवाई है कि नहीं? रोटी पानी तो खवाई है। अच्छा, तम न्यू करो, चलो हाथ मुंह धो ल्यो, मैं इतना माँ तै पूछ लूं किमे खाओ पियोगी तो। हाँ, हाँ, बता माँ। बेटा। हाँ। मेरे चोट लागी सै, जब पीछे तेरा बाबू मेरे धोरै आके ना बैठ्या सै, तेरे बाबू ने भेज दे, मेरे धोरै बैठ जाएगा। कहूँगा मेरे बाबू ने भी। ठीक, चलो। के है? बोलण की कोशिश करे थी, भूल गई मन्ने के कही थी? टेटवा दाब दूंगी अर किसे ने नहीं बेरा लागेगा क्यूकर मरी है। हाँ। जुबान ना खोलिए, समझ गई? हाँ। बता दिया, अर तावली सी ठीक हो जा, काम। सुना है के? हाँ। मेरी चप्पल कड़े हैं? ठीक सै, बनाऊं सूं माँ। बाबू। मनदीप। अरे कोड पर आया तू? बस इब्बे आया था। इब्बे आया था? टंकी में पानी भी को चढ़ा रखा ने। पानी तो बिजली बिजली कोनी आई होगी, बहू बेचारी के के करे, एकली होगी, सारा काम तो उसने करना पड़े है। और बड़नी बहू हवा जाके ना आपके घर आए बैठी। घर क्या चली गई? घर ने क्या खातर जाती, मिलण खातर भेजी थी बुआ, न्यू कह है, बोले मैं इब्बे कोनी आऊं ना, उसकी भाभी को बालक बोलक कोनी तो है। वाह बाबू, मेरी माँ की आसंग कोनी है, मेरी माँ न्यू कहती तेरे बाबू तो कोई भी धोरै बैठा भी कोनी, राजी खुशी की को पूछा ना। अरे उसका दिमाग खराब हो रहा है, एक बात है, डॉक्टर बुला दिया, दवाई दुआ दी, और मैं उसका क्या करूंगा भाई, हैं? इब उसका धोरै बैठा रहूंगा तो बाहर भीतर के काम भी तो है। इब एकला सो कितना करेगा? मन्ने भी छुट्टी कोनी मिला थी, बस धक्के ते लेके आवा, मेरी माँ की आसंग कोनी, ज्यादा सीरियस है। सीरियस तो किमे कोनी, हाँ, ने ऊपर तो पड़ी, किसी को चोट लाग रही है। न्यू के करे थी? के करे थी? हंगाई करे थी या? इन्हें कौन कहता ऊपर चढ़ने खातिर? बाबू, एक बात बता, थम फिर क्यों खई पड़ा करो जब काम करण रहे गेले? नी ना शौक रहा, नी ना वाह रही। मैं इस बात ने समझूं, फिर या पागल सै ने, या मन तो किसी याथे कोनी, ऊपर चढ़ गया टायरी पे, देही बड़की है कौन ने, ये भी टूट के बैठ गई, ये बहू ने एकली ने काम हो गया, बता, इसने संभाला, घर का काम कराया। इसा घर ना क्या काम है, कर लेगी घर का सारा। कह दिया, आ कर लेगी। बेरा कितना काम हो जाए, बीमार आदमी ने संभालना, फिर डांगर का, ढोर का, घर का, 10 आदमी आ जाओ, उनकी भी रोटी बनानी पड़ेगी बेचारी ने। न्यू चला रहा बाबू घर में काम। न्यू रामान सुबह आया है? हाँ, आया है। और उसकी पढ़ाई? पढ़ाई वाली उसका नहीं, कल नाम आड़े लिखवा ले। पूरे? हाँ। क्यों, के बात? कोनी, उड़े माधी वाला संभाल कोनी पांदा उसने। किमे आवारागर्दी में करे? ना, आवारागर्दी तो कोनी करे। फिर? फिर न्यू थी, ये लास्ट साल उसकी प्लस 2 हो जाएगी। अर फिर उड़े नौकरी में उड़े सेट करवा दिया मैं। तो मैंने सोचा था, आड़े गांव में रहेगा, तने बेरा है, गांव वाले बरगा बन जाए, इसके यो यार दोस्त हैं, उनमें जाए बैठन लग जाए, लुक लुक बीड़ी पींदा हांडेगा, वाह बात तो है। नलका लिकड़ गया। लायो नलका, के हो रहा है, बेरा नहीं। लाइट तो सै भाई, लाऊं के? मैं लगा दूंगा मैं। देख ले, लाग तो ठीक सै ना फिर। एक इसकी वो आन लाग गई, वो लिया ना। वो क्लिप सी खेंचा करो ना। ल्यावां ही, वो बहन जाऊंगा जब ल्याऊंगा मैं। और क्यों, वो लेके ना कर दो काम, और तो थाड़ ला दे, अब वो बेचारी ठीक सै, तो मेरी माँ बुलाओ थी इतना। बुलाओ थी, वो के वाई, किमे गोली दवाई कर दो। ठीक सै। पानी चढ़ाया कोनी के जमा। होगी माँ दाबा बोची, उठ ले इब, बैठी बैठी काम ना चले। ए बेटी, यो गोड्डा तो सीधा ही ना होता मेरा। खड़ी होगी तो सीधा भी हो जाएगा रे, एक आधा काम करेगी ना तो और तावला ठीक होगा यो। खड़ी हो। आए, काम करवाऊं? और के बैठी रहेगी? ए बेटी, थोड़ा आराम कर लेती, मेरा दर्द सै। जब पड़ी थी ना, जब तरीब थी बतेरा आराम ले लिया। इब बहाने मत बनाओ काम के टाइम पे, खड़ी हो ले साइड देसी। ए बेटी, मैं बहाने ना बनाती, सच्चे मेरा कमर में दर्द, अर बेटी मेरा गोड्डा में दर्द है। हाय, यो हाथ भी दुखे सै। अच्छा, देही दुखे है तेरी सारी, रुक जा, इसका भी इलाज ले आऊं। हे भगवान, या के करेगी? देख। ए बेटी। इस तै बढ़िया इलाज तो मेरे धोरै सै कोनी माँ। इब तू खड़ी होवे है कि? ओए। मैं शुरू करूँ? हे बेटी, ये ऐसा काम भी ना करे मेरी गैल तू। खड़ी हो, मैं न्यू कहूँ खड़ी होवे के माँ, ना एक टिक ते तू सीधी अपने दोनों पायां पे खड़ी हो जाएगी। हाय। और सारा दर्द भाज जाएगा। बेटी, मैं कर लूंगी। उठ ले तू। मन्ने एक गोली दे दे दर्द की। तू पहला काम कर ले, फिर दवाई दे दूंगी तन्ने, बढ़िया आली दवाई दे दूंगी। उठ ले एक बार। हाय। खड़ी हो ले। उठूं सूं। हाय। नौटंकी देख, बड़े बोल पाट्या करते तेरे, कड़ियां में तो जाया करती लिकड़ लिकड़ के ने। तेरी कही माँ, आराम तै बोले, गाम तमाशा देखे है, पर ना, सीधी सीधी चाल ले, किमे ना हो रहा इनमें। हाय, हाय मरगी। इब देख, क्यूकर टाड्या करे अर क्यूकर काम करवाया करे, इब बेरा लागेगा तने। जब काम पूरा नहीं करे ना बूढ़ी, तो देख ले, लठ तैयार सै, इब ती तो यो लगाया लगाया है, अर मारती हाण भी मन्ने वार नहीं लागेगी। आए, आए, मर गई। ना माँ, मरे क्यां ने, इब तो तन्ने और जीणा सै। इब आया होगा ना काम करती हाण मजा। ए बेटी, जुकर मैं करया करती, मेरे पै चिल्लाया करती, भाज भाज काम करे। मैं करूँ सूं ये। कर तो तावली तावली। ए, तेरा सुसरा भी कित मर गया। हाँ, हाँ, मार दे, सारां ने मार दे इब तो। आए। डंग टेक ले तावली तावली। आए माँ, मर गई। मरती ए तो कोनी, मर जा तो पेंडा छूट जा। पर वा ए बात है, किसे के समझाई की अक्कल लागे कोनी ना। मानसू। हाँ बाबू। बैठो। वो कब गया? कित गया? कित, ग्राउंड में? ग्राउंड में गया था। ग्राउंड में तो गया था, फिर मैं न्यू कहूँ, तेरी पढ़ाई लिखाई किसी चल रही है? एक नंबर चाहिए, फर्स्ट क्लास। एक नंबर चल रही है। भाई, मन्ने तो किमे शिकायत सी लागी। मन्ने भी न्यू कहा था, बोले, बाबू, इब काल इसका एडमिशन उरे करवावांगे, मैं गल्ला को ले जाऊँ। फिर बाबू, एक बात बता, उड़ै भाई ने रोटी बनाने में दिक्कत होंदी, ज्यादा कहंदा होया बात। रोटी राटी की किमे दिक्कत कोनी, रोटी तो अपनी तो घाले है, तेरी भी घाल दो। बस फिर और किमे दिक्कत होगी? और किमे दिक्कत हो, तन्ने बेरा होना चाहिए फिर, हैं? बाबू, काम तो मैं कराऊं भाई की लाग के, और पढ़ूं भी हूँ, इसी तो कोई बात कोनी। पढ़ने की, मेरी बात सुन, लगन तै पढ़ेगा ना, तो कामयाब तू ही होगा। हाँ, यार, न्यू कहा अगला, सारी चीज बट जाए, पढ़ाई कोनी बटे। दो अक्षर सीखेगा, तेरे काम आवेंगे, आगे की जब नौकरी लाग जाएगा, पायां पे खड़ा हो जाएगा। फिर बाबू, भाई मनदीप ने पढ़ाण भी लाग रहे उड़ै। हाँ, तो पढ़ाण लाग रहा, जिब्बे तो कहूँ, मनदीप ने शिकायत करी है, न्यू तो बाबू का एडमिशन उरे कराऊंगा। कई बार बाबू भाई लेट आवे है, तो इस कारण कहंदा हो। भाई जब वो लेट आवे है, तो रोटी राटी तू बना दिया कर। ये तो बालक को रह दे, आज तो बनी बनाई खागा, बना के भी खुआ दिया कर तेरे भाई ने खुआ। बाबू, जब मैं रोटी बनाऊं ना, तो भाई बनाने कोनी दे, न्यू कह दे, तन्ने बनानी कोनी आंदी। भाई, या बात भी ठीक है, काची छोड़ देंदा होगा। फिर ये भी इसा काम भी नहीं करती, बहू ने थारे गल्ला भेज दे। क्यों आड़े इतनी माँ के चोट लागी? माँ के क्यूकर के लागी? न्यू ऊपर तो पड़ गया, ऊपर के करण चढ़ी थी? या ही ना, तू बूझ ले, तेरी तो माँ लाडली है, तेरा सारी बता दे है, म्हारा तो क्यों बतावेगी कोनी? मैं बोलदी तो कोनी, न्यू टसकी जा। टसके जा, दर्द सै भाई, दर्द तो बड़े बड़े टसका दे, इसका तो होता है कि। अब छात के छोटी हो, छात तो तड़ाना 12-13 फुट पर अपनी छात ला रही है। फिर छात पे क्यों चढ़ी यार? इन्हें सोचना चाहिए था। और ऊं बाबू न्यू कह दे माँ एक पानी गिलास पकड़ा दे, उसमें तो माँ न्यू कोई मेरा फोन चल जाता भाई, अरे उधर चढ़ी की देख ले। अपनी मन आवे ना, जो सारा काम कर दे यार, और जिसके मन में नहीं हो, गया किमे को करना है। अरे इब तो मन्ने को रहा किमे मासी बेरी है, थोड़ा बहुत किमे खा लिया कर, मेरे बेटे हो, मनदीप तो फिर भी ठीक सै, तो दिमाग घिस गया। हैं? बाबू, मैं आया हूँ तो खाऊंगा, और सेती लेके भी ले जाऊंगा। सेती लेके चले तो जाइयो, लेके जाओ तो नट है, न्यू मिली जाऊंगा, कोनी मानसू ने कर ले। ना, फिर भी किस साल तो जाऊंगा, एक 2-3 महीने रहने खातर के पीछे हटूंगा। अच्छा, वो तन्ने बेरा बनना की बेरा भाई, हमने तो वहां पे ले होगी पढ़ाई पूरी। ना, नहीं तो फिर एक साल खराब हो जाऊंगा। अच्छा, क्यों भाजा भूजी भी करया करे, दौड़ दाड़? हाँ, प्रैक्टिस करूँ। चलो ठीक सै, प्रैक्टिस करया कर, फौज में लाग जाएगा। और ना तो सारी उम्र आड़ै सौ हांडण ला रखी, तुम्हें न्यू हांडना पड़ेगा। हाँ, या तो है बाबू। देख ले बेटा, जो खूब बात करेगा तो कामयाब हो जाए ना, खेत तो तैयार सै, आंदे अपने इसमें जड़ दूंगा, मेरे तो रोज इलाज करूंगी मैं भी। ना, ठीक सै बाबू। है ना? मेहनत तो करूँगा। मेहनत करेगा तो ठीक सै। और जाके मैं खा ली रोटी पानी। ठीक है, तूने खा ली रोटी? ना, मन्ने तो खा ली। ना, क्या थे बाबू फिर? मेरा नहीं है। हे भगवान, या किसी साथ बोली मेरी, के करना पड़ेगा री, या बहू मेरी गैल के कर रही सै, समझ में नहीं आ रही। और वो इनका बाप एक बारी भी नहीं बूझता, तेरे कित लागी चोट। इसतै अच्छा भगवान तू मन्ने ठा ले। हाँ, हाँ। बाप ने धोरै ल्या के बिठा दियो। कर लिए सारी गुटर गू कितनी करनी है। के बात है, काम कोनी करणा आवै माँ तन्नै? ना बेटा, मैं मांजू सूं। जितना मुंह चलावै ना, उतने हाथ चला ले। अर जै यो थोड़ा सा भी भूंडा रह गया ना, तो दोबारा मंजवा लूंगी। अर नहीं जाणा है मन्नै, ठीक सै? ए बेटी, साबण ल्या दे, साबण कोनी, खाली जूणा घसूं सूं माँ। द्यूं तन्नै साबण? म्हारै तै तो कदे तन्नै राख की चोटी भी ना लेण दी, अक रेत में मांजो। आज तन्नै साबण की जरूरत पड़ रही सै। तावली तावली कर ले, ये हाथ टूट कोनी रहे, ये टूट कोनी रहे। उम्र की है। ए बेटी, ए बेटी, इसा भी मत ना करे मेरी गैल। मैं तेरी सासू सूं, मन्नै इसा थारी गैल ना करया। यो ए तो रोळा सै, अक तू म्हारी सासू सै, हमनै जीण कोनी दे रही थी, फेर के करूं? आखिर में मन्नै तो यो हथियार दिख्या, अर जी तो इसा करै आड़े टेटवा दाब द्यूं तेरा। ए बेटी। आ चला ले आराम तै नी तो। मन्नै भूख लाग रही सै। खवाऊंगी तन्नै पलोथणे, बणा के ल्याऊं पकवान 70 ढाल के, जीम लिए इब आड़े बैठ के नै। अर नहीं तो उत थारे कसम नै भेज द्यूं, वो ल्या देगा। ना। हाथां तै खवा देगा तन्नै। एक रोटी दे दिए। एक रोटी दे दिए। काम करे बिना मैं किम्मे नहीं दूं तन्नै, जब ताईं सारा काम नहीं हो लेता। ए बेटी, इसा भी मत ना करे। भगवान देखै सै, थारे भी बालक होंगे। भगवान तो देखे सै, भगवान तो जब भी देखै था, जब तू कुकर्म करया करती है म्हारे ऊपर, अक हो तावले तावले कर ले, यो नू कोनी करै, फलाणा नू कोनी करै। आज अपने ऊपर पड़ रही है, जब रोणा आ रहा तन्नै। आ दिए टसवे, आड़े बैठी सूं। अर देख, यो तावला धो के ना इसनै, ये लत्ते धरे, अर और ल्याऊं काढ़ के ना, ये लत्ते भी धोणे हैं। हल तू आज आड़े तै, तन्नै देखूंगी। अपने खसम के भी लत्ते ना धोवेगी तो के करेगी? आगे किसे दिन दिखावैगा तू मन्नै? किसे दिखावैगा? आड़े बैठी सूं, और कित ना जा री मैं, ना जा री मैं। दिन दिखावैगा, तन्नै तो बड़े दिन दिखा दिए। अपने बारे में कोनी सोची तन्नै? अब ये दिन तेरे में आ गए तो के करेगी? ए बेटी, मन्नै ठा दे, मेरा क्यों ठा दूं? मैं क्यों ठा दूं इसी गिरीओड़ लुगाई नै? तन्नै तो रामा ठावैगा। ए बेटी, ए हाथ कै चोट लाग गई है। इसी कै लाग गई? ओए। ले देखूं तो सही एक बार। अरे ना। आड़े सी तै भी दिखे के? हैं? मर गई। ना, ना, मरे क्यां नै? तू तो मार के मरेगी। मंजीत का बाबू। हाँ, बुला ले, खसम है, आ जा इसके धोरै। मंजीत का बाबू, आ जा। आ जा इसके धोरै। आए मर गई। ए भगवान, इसा टेम मत दिखाओ मन्नै। हाय। किसा टेम है? कोई औलाद नहीं, कोई किसे का खसम नहीं। हाँ। भगवान, इस तै अच्छा मेरी माटी समवा ले। उस तै नू कह दे, सीधा कर ले इस हाथ नै, कोनी टूट रहा यो। ठीक सै, कोनी टूट रहा यो। हाय। वो मनदीप के बाबू नै नू कह दे, आजा मेरे ढोबरे मंजवा दे, या बहू दुखी कर रही सै मन्नै। अक मैं क्यों? ये करया करती ना, ये करया करती, आज काट दूंगी तेरे गले। रुक के, रुक के मारै, रुक के मारै। सांस ना काढ दिए, नी आड़े टेटवा दाब दूंगी, समझ गई? पड़ गई, समझ गई? देख, माँ पड़ गई ना, मैं कहूँ, इब थम ए देख लो। नू कह मैं मांज दूंगी कासण। अरे तो ठा ले बे। ठा के लूं? अरे यो माँ। तो नू नी बेरा कड़े तै दुखै है, कड़े तै नहीं दुखती। बेटा रे। अरे माँ, जब तो नाटे थे ना। बेटा। फिर भी तू मानै कोनी। अर फिर थम मन्नै धमकाओगे? कुआं गिरया, पकड़। के पकड़ै? ए माँ, तू इधर ही बाहर है, यूं हो रही है। म्हारे पै उठे भी तो कोनी। उठे भी तो कोनी। क्या हो गया? बेरा ना के हो, ले मार धर ले कांधे पै। खाट पे ले। अरे, बड़ा तू दादा कर दे, क्यों दवाई पाणी दे दे मेरे, डॉक्टर देखी गया था, दवाई कड़े राखी सै? तो ल्याण लाग रही, दूध गरम होण लाग रहा सै। अच्छा, अरे मैं नू था, थोड़ा बहुत काम तू दिखा लिया कर, माँ नै ना लगाण दिया कर काम का हाथ। नहीं, मैं के माँ नै नू कहूँ अक ना माँ तू यो काम कर, तमने देखी कोनी के अपणी आँख्यां तै? आपे जाके नै बैठी कासणां में, कही थी भाई किसे ने उस तै? मन्नै तो के, मैं तो पड़ी देखी थी। फिर पड़ी देखी थी तो क्यों जाके बैठी? मन्ने भी पड़ी ए देखी सै। उठा दिया कर हाथ पकड़ के, कह दे माँ तू आराम कर ले। कोनी उठे मेरे पै। माँ भी खाट में पड़े सकणी मोटी होगी। और तो माँ नै समझा द्यो, अपणा खाट पै बैठ के आराम कर लेगी। ठीक सै, किमे लेणा देणा सै वो मेरे तै बता दे, मैं के कित घर तै बाहर जा रही सूं। ठीक सै, मैं करूँगा माँ तै बात। ले आऊँ मैं, दूध गरम होण लाग रहा है। आए मतलब मैं इब लिटा के गया था, फिर बैठी होली के तू, तेरे पै भी तेरी देह कोनी डटती। अरे नू कहंदी फिर रोण लाग जाए तू, मेरे तो समझ में कोना री माँ। तू आराम करया करे, अर काम करना ना रही रे। ठीक है भाई बेटा, बुढ़ापा सब में आवेगा बेटा, मेरे में नहीं। मेरे तै डट्या ना जाता, काम करूंगी बेटा मैं, भाज भाज काम करूंगी। मन्ने डॉक्टर कै दवाई दिवा दे बेटा। तू पागल हो रही सै के माँ? तू न्यू आराम कर ले, तू काम अपना अपना कर लेगी वा। ना बेटा, मन्ने ठाली रहणा अच्छा ना लागता। हाँ माँ, तेरे पै ना डटा जा ना, तो कसूला ठा के खेत में चली जाया कर। हाँ बेटा, खेत में भी नला कर ल्यूंगी, एक आधा काम और बता दो, वो भी कर ल्यूंगी। हाँ माँ, तेरी आसंग इसा कोनी, यो भी कर लूंगी, वो भी कर लूंगी। क्यों, तेरे पे बैठ के रोटी कोनी खाई जा? ना बेटा। मेरी माँ मानै कोनी, इब भी कासण धोण खातर बैठी थी, गुड़गी। अर मैं इब लिटा के गया था, माँ तू आराम कर ले, सारा काम वो अपना आप कर लेगी, लेकिन फिर भी मानै कोनी। इब भी कोनी मानै के, हैं? सारी तो देही तुड़वा ली। अर इब भी भाजै तू काम करण का रही। इब तो भगवान के घरे उड़े पैंडा छूटेगा मेरा काम तै। उरे तो मैं जितने जीऊंगी ना उतना काम करती रहूंगी। मेरी माँ के, मेरी माँ के लागे मैं तार हट गई। बावली हो गया, पागल। के बात है? हाँ। बावली बावली बात करी जागी, मैं तो आराम करण की। बावली होगी। मैं काम करूंगी। पागलखाने में भेजां के? हाँ, पागलखाना में क्यों? मन्ने एक शीशी ल्या दो दे जहर की, मैं वा पी ल्यूंगी। और यो नाम और करवा दे, अगर मेरे बेटे बहुआं ने मैं जहर पिया दिया, इन बालकां का नहीं सोच ले। देख ले, तो के उल्टा, हम तो बाबू ते भला ही कहां हां। अर तड़कै न्यू कह, तू भी गेल लाग के न्यू कहेगा, बहू बेटे का काम करवाऊं। मेरी बात सुन, जिसी भली तेरे बहू आ रही है ना, इतनी किसे के भी कोनी, सारी तरह आगा आगा काम करे हैं। हाँ, और तन्ने बैठी रोटी मिले है। ठीक कहा है स्याणा, बढ़ रही है बहू आ रही, बहुत बढ़िया आ रही है। बुआ करण लागी, के हो गया तेरा? ये तो पागल है सच्चे। बहू कड़ै है? दूध ताता करके प्या। दूध ताता करके प्याओगे? रखी माँ की पूरी सेवा करे। इसने दूध ताते की जरूरत कोनी, इन्हें दलिया बना के दिया करो, या दलिया पीणी करेगी बस। ना स्याणा, ना मन्ने दूध की जरूरत, ना मन्ने दलिया की जरूरत, बस इतनी सै आप मेरे धोरै बैठे रहो, मन्ने तेरी जरूरत सै। या तो सच्चे बावली होगी, बोल्या स्याणा तू आड़ै बैठा रहा कर। जब मैं आड़ै बैठ जा, खेत ने कौन संभालै? तन्ने बेरा है, बाड़ी बो राखी है, और सूने डांगर हांडै, एक दिन में उजाड़ देंगे। स्याणा। हाँ। पछतावेगा। पछताऊंगा? हाँ। मैं क्यों पछताऊंगा? ऐसा खेत में काम करे, दमड़ दमड़ बड़ा पछतावेगा। कोई बात नहीं। कोई बात नहीं। तो बाबू, एक दो दिन मैं आ रहा सूं, मैं संभाल लूंगा। किमे आराम होंदा तो तू बैठे रहा कर। मेरी माँ का थोड़ा किमे आराम कोनी हो, दवाई पाणी लेके दे दो। के दुख है तेरा? मेरा कुछ नहीं दुखता, मन्ने काम बता दो, काम तू डॉक्टर कै चाल, मन्ने दिखा। काम बता दो। या तो काम करे है कोनी करती, भी या काम मांगे, बोला काम बता दो। काम तो सही, मैं तो साल खेत में, ओड़ा बाड़ी में तो रुखाळ। हाँ, तू न्यू कह मेरे बाबू धोरै रही जा, तो तू न्यू कर मेरे बाबू के खेत में चली जा। और के? ना बेटा, खेत में नहीं। या खेत में भी कोनी जा, मन्ने कोनी जाण दे। मेरे भी धक्के मरवा मेरा तो समझता बस। बेटा, मत ना जा। देख किसी आराम फरमाण लाग रही है। ना ना, क्या ना उठे है, बैठी रह आराम तै, लोट। कोई तगाजा कोनी, कोई कहणिया तो सही कोनी, काम तो आप कर लेंगी बहू, है ना? ए बेटी, मन्ने भूख लाग रही सै, एक रोटी दे दे। बरमा, तेरा तो बहुत भूंडा काम है, तन्ने तो तड़के उठते भूख लागे है, जोड़ बर एक काम की कह दूं ना, ए बेटी एक रोटी दे दे, ए बेटी एक रोटी दे दे। के बात है, एक रोटी में तेरा पेट भर जा है? इतना चाहिए यो झागरा भरण खातर है। ना, दो मुँह टूक खाऊंगी, मेरा कालजा तो कटे सै। तू मन्ने बता पहला, मन्ने बाहर के धोण की कही थी, धो आई? ओ कुत्ता नै हग राख्या था। हाँ, वो धो आई बेटा मैं। अर उड़े का जो वा नाली नुली पड़ी थी, वा पाइप ठा दी? हाँ, वा भी साफ कर आई, पाइप भी ठा आई बेटी। के बेटी बेटी करण लाग रही है, बैठण ना दियूं, काम तो करणा पड़ेगा। अर नहीं लो, लठ त्यार सै, खड़ी हो ले साइड देसी। रुक, तो प्यार की भाषा तो मानना ही कोनी, मन्ने लठ ल्याणा पड़ेगा। दिखे के ना, के जी मारया तेरा, नू बता दे, के चाहवे तू? ना बेटी। याद सै अक भूल गई? याद दिवाऊं? ना। फिर? भतेरा आराम कर लिया तने, भतेरा नचा लिया तने कुणबा सर पे। ना। अच्छा, तू या ना की सेवा करे है? थम तो बाहर जा रहे थे। हम ऊपर खड़े खड़े सारी बात सुनूं था मैं थारी। बाहर जा रहा था। बेटा, मेरे धोरे बैठ जा। बैठ के जा। वो तो मन्ने सारी बात बता, खड़ी हो। जो भी बात है, मैं बताऊंगा। अच्छा, तू जब नू कहा करदी कि मेरे बाबू नै आड़े बैठे रहण दे। हाँ, मेरे धोरै बैठे रहो। मैं जो बात थी, वो खुल के क्यों बताई ना? हाँ। के बात है? क्यों रोवै यार? हैं? मन्नै आज इस घर में और किमे देख्या है। अपने घर में? हाँ। के देख्या है? या चंडाल सै, मन्नै बेरा इसका। हाँ, चंडाल सै। रे हाई फाई, या किसे नै भी कोनी बोलण दे, ना को बाकी को बैठण दे ना। बाबू, तन्नै सारी बात का कोनी बेरा? मन्नै कोनी बेरा, मन्नै सारी उम्र ये गेल काट ली बेटा। ये तेरे बालक बहुत अनोखी सेवा करे इसकी। अनोखी सेवा? या किसी सेवा? के कहणा चाहो मन्नै? साफ साफ बता बेटा मन्नै। सच बताओ कि नहीं? बता। समझ में कोनी आई, मैं तो के बताण लाग रहे बहू नै, के बताऊं? न्यू कोनी बताओ। हाथ नहीं उठा करते। घेटी भिचूं तेरी मैं। दे दे। बताण को बाबू, मैंने सारी बात देख ली, मैं ऊपर चढ़ रहा था। फिर? हैं के? मेरी माँ नै लठ दिखाओ सै, बोला काम करे ना, टाकणा मारूं। बेटा, निशा। तो बाबू बता सारी बात। डट जा, बताण लाग रे, वो सुण तो ले, बतावेगी। तो बाबू, मेरे धोरै कोई और इलाज तो ना था। और इलाज? माँ नै थम जाणो बढ़िया ढाळा, जितनी चंडाल सै। अर थम के सोचो हो, वा बड्डी बहू थारी न्यूए जा रही है, माँ के कलेश तै जा रही है अपणे घरां, our new भी कह के गई है, मैं ना आऊं जब तक या जीवेगी। अच्छा, माँ तो यो काम करया करती, ऊपर तै तू भी यो काम करण लाग गई है। अर तेरे मेरे माँ में फर्क के रह गया फिर, न्यू बता मन्नै। मन्नै माँ के गेला कोई गलत ना करया। बेटा, बहू नै जो कुछ करया है ना, सोच के देखो, करया क्यों है? तन्नै कोनी बेरा पूरी बातां का। सारा कुणबा ती नाको उठणे सै बारा करे इस बीरबानी नै, या मन्नै भी कोनी बोलण देती। अर इस बहू नै करया है ना, मेरी समझ में तो ठीक करया। अरे वो तो अगर घर में इसी कोई बात थी तो मेरे तै फोन करके बता सकै थी। जरूरी था माँ पै हाथ ठाणा? ना, तेरे ती बता दे, तू के कर ले? अच्छा बाबू, एक बात बता, मेरी माँ पै हाथ ठाण लाग रही। तेरी माँ पै हाथ ठाण लाग रही? मन्नै हाथ कोनी ठाया, माँ तै पूछ लो, हाथ कोनी ठाया। अरे एक मिनट, तेरी माँ पै हाथ ठाया तो तेरे दर्द होया ना? अरे या भी किसी की बेटी होगी, अर वो बहू आपके घरां बैठी, वा भी किसी की बेटी होगी, उनका दर्द नहीं हो रहा? अक वा उड़ै बैठी है, बैठा अपनी छोरी नै घरां कौन कै दिन बैठा राखा, तू बता दे। अर स्याणी, तो तेरा करेड़ा है सब किमे, इब क्यों रोण लाग रही है तू? अरे बाबू, तमनै तो बेरा ए है, वो तो माँ किसे के काबू में ना आणी थी, पड़ी मेरे तो जब दिमाग में आ गई, काबू में आओगी। बाकी सेवा तो मन्नै अनोखी करी है। या है बहू नै करी सासू की अनोखी सेवा। अरे एक बात बताऊं स्याणी, बखत सै, ये भी सुधर जा ना तो आज तो इस बहू नै करी है, तड़कै वा दूसरी आओगी, वा करेगी, अर फिर परसों ये बालक भी गए बोले। आए माँ, हम तो तेरी मेर लेवां, तेरे बळ बोलां, अर गेला तो तू ही खड्डे खोदण लाग रही। यो खड्डा तेरा तो खोदोड़ा था, तू ही पड़ेगी इसका में। हाँ बेटा, मन्नै इनकी गैल जिसी करी, आज मेरी गैल भी तारी सै ये। मेरी करणी का फल है, जो मन्नै इनकी गैल गलत करया था, आज मेरी गैल वो ए काम हो रहा है। मेरी बात सुन, ये तेरी करणी का फल तन्नै कोनी, मन्नै ही भुगतणा पड़े। ये तो ठीक सै इन बालकां समझ में आएगी। अरे बहू नै तो आडे हाथ ले ली। पर साची बताऊं बाबू, मन्नै माँ कै पांच आंगली भी कोनी लगाई, बस दुखते पै हाथ धरया करती। बस डराबा ही करया है, बहुत बढ़िया करया बेटा। अर मनदीप, मैं तो न्यू कहूंगा, जो इस ढाल के कर्म करे है ना, तो बहुआं नै होश संभाल लेणा चाहिए, ताकि सासू कदे भी अपणा रोब ना दिखावे। रोब तै काम कोनी चाल्या करे, वो कहा करे, अगला मीठा बोल बड़ा अनमोल। मीठा बोले तो काम चाल्या करे। स्याणा। हाँ। सही कहवै है। एक दिन तो बहू नै भी सासू होवणा सै। मन्नै नहीं करणा चाहिए था इसा, मन्नै न्यू नहीं जाणती बहू भी सासू बणेगी। इब एक काम करूंगा मैं, तू काम तो करने लायक की सारा कर ले है, है ना? इन बालकां नै करूंगा न्यारे, अर घर का सारा काम तू करेगी, ठीक है? स्याणा। हाँ। किसी बात करै बाबू? डट जा एक मिनट, इसकी भी सोच देखां या के कहवै है। ना स्याणा, जो मेरी गैल होया है, वो मेरी करणी का भोग सै। मैं तो ये चाहूँ हूँ, दाऊं रहो सो। आए माँ, इसे काम करो क्यों थम, पाछै हाथ जोड़ने पड़े। बहू घर बेटा का आगे जो माँ हाथ जोड़ ले ना, न्यू समझ ले उसका डूब के मरना आसान है। अर तम के देखण लाग रहे हो भाई, धरती भी कवां हां। किसे बहू नै सासू की अनोखी सेवा करनी पड़े, इसा मौका ना दियो। सासू तो बहू की माँ बन के रहवै, जब तो सुथरा लागे। कहण का अर्थ यो है भाई, चार दिन की जिंदगी है, मिलजुल के रह लो, किम्मे साथ जाणा कोनी, या तेरा मेरी आड़े रह जाएगी। अरे भाई, मिलजुल के चालो, किसे पर की होड़ कोनी आवे। अरे यो तो एक तजुर्बा होवै थारे तै शिक्षा देण का, अगर इसी कुछ गलती करो तो थारी समझ में आ जा, ना भी करनी चाहिए आगे। और दूसरी बात भाई, इसा काम कोई भी ना करियो, क्योंकि सासू के ऊपर हाथ ठा दिया ना, तो फिर न्यू समझ ले, उस बहू का भी कोई जीणा कोनी। क्यों? बिल्कुल। सासू धर्म की माँ हो, और माँ के ऊपर कौन बेटी हाथ ठावेगी? इसा काम नहीं करोगे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।